जय हिंद, जय श्री राम, जय भोजपुरी। रउआ सबके स्वागत बा ई वीडियो में। बैकग्राउंड पे ढेर ध्यान मत दी, जौन यूपी बिहार के बारे में बतावे जातनी और ये जौन सोचले बानी यूपी बिहार के बारे में ओकरा पे ध्यान दी, काहे कि बहुत ज़रूरी बा ई चीज़। हम देखनी कि कई हजारन आदमी यूपी बिहार के मिलेला एजा, और ये स्थिति ठीक ना रहेला वहाँ लोग के यूपी बिहार में, तो वहाँ लोग निकलेला लोग काम करे अलग एने ओने अलग प्रदेश में। हम ये कहब रहुआ सबसे कि हमनी के अगर भारत के इतिहास वाकई ही काफ़ी बेहतरीन बा, और वही में रहुआ सब यूपी बिहार के इतिहास देखब जा तो वो बहुत बेहतरीन बा। यूपी बिहार के धरती पे बहुत बड़ आदमी जन्म लेलन लोग और बहुत बड़ काम कैलन लोग, लेकिन आज यूपी तो कहीं ना कहीं विकसित होता, लेकिन बिहार के सब केहू जानेला ओकर जौन डेवलपमेंट बा वो रुकल बा। अभी इतना लोग हमरा के बिहार के मिलेलन लोग, नौकरी वहन लोग के बिहार में ना मिल पावेला, यही से वहन लोग पैसा कमाए खातिर एने ओने जालन लोग। एजा हम लोग पैसा तो कमावेलन लोग, लेकिन इज्जत, मान सम्मान कहब कि बहुत बुरा स्थिति हो जाले। कबो कबो हम देखले बानी आँखी से कि के तरी एगो मजदूर जो बिहार से आइल बा और केहू जो यूपी से आइल बा जौन, ओकरा के लोग बड़ा अजीब तरीका से देखेलन, चाहे उनका से बात करेलन। एगो जो सम्मान के बात बा वो ना मिलेला। तनी मुनी पैसा, तनी ढेर पैसा मिल जाला एजा बाहर निकलला पे बिहार से। ये सब ऐसे होला काहे कि बिहार में नौकरी नहीं है। हम बिहार के लोगन से यह बोला, कौनो भी चीज़ देखस लोग बड़ा सोच समझ के देखस लोग, काहे कि उनकर जौन जिंदगी के फैसला बा उनकरे हाथ में बा एक तरीका से। आ सब ले जरूरी अपना लइकन के बेसिक शिक्षा देवे के पूरा प्रयास करी। बिहार के बेसिक शिक्षा जरूर दी, ना तो जौन मजदूर लोग एजा आवेलन लोग कमावे यूपी बिहार से, पूरा भारत में जहाँ भी जालन लोग, चाहे भारत के बाहरों जालन लोग, दुबई उबई, बड़ा दयनीय स्थिति रहेला। तो यह हम बोला यूपी बिहार के लोगन से जे बाहर निकल के काम करे जाला कि अपना, अब रहुआ सब तो देखते बानी कि कैसन जाता जिंदगी, अपना लइकन के बेसिक शिक्षा एगो 10वीं 11वीं 12वीं ग्रेजुएशन ई जरूर कराई। काहे कि जब वो शिक्षा ली तबे वो तय कर पाई कि का ओकरा खातिर सही बा का गलत बा। बेसिक शिक्षा हम तो चाहेनी कि जरूर मिले के चाही। हम ना चाहेनी कि केहू भी यूपी बिहार के आदमी के कुचल के चल जाओ, और चाहे 2 कौड़ी के भी ना बूझो। यही से हम ई चैनलों शुरू कैले बानी, हजार हाली रउआ सबके सामने बात रख ले बानी कि हम अपन कल्चर, अपना भाषा के आगे बढ़ावल चाहतनी। अपना लोगन के प्रति प्यार बा, ई देश के प्रति प्यार बा, तो बस रउआ सबसे यही आग्रह रही कि शिक्षा के सबसे ज़्यादा महत्व दी। शिक्षा बहुत ज़रूरी बाटे हर आदमी खातिर, तबे वो तय कर पाई कि कौन सरकार ओकरा चुने के बा अपना खातिर। चाहे का एगो छोट से छोट, एगो बड़ से बड़ का डिसीजन लेबे के बा ओकरा जिंदगी के लेके वो तय कर पाई, सही या गलत में फ़र्क समझ पाई। केहू आगे कुछ बोल दी तो इन्फ्लुएंस ना होई, केहू के बात में ना आ जाई, आपन ओकर एगो विचार रही। अगर वो शिक्षा ले रही तब तो रउआ सबसे यह बोलब कि हम देखले बानी यूपी बिहार के लोगन के एजा, चाहे वीडियो में देखे नहीं, जौन अलग अलग राज्य में चाहे अलग देश में काम करेलन लोग, पैसा तनी मुनी आ जाला जौन, लेकिन
इज्जत सम्मान मान कुछ ना रहला। रउआ सबसे यह आग्रह करब कि यह बोलब कि शिक्षा अपन लइकन के जरूर दी। बेसिक शिक्षा बहुत जरूरी बाटे। एक एक बिहार के आदमी के, एक एक यूपी के आदमी के बेसिक शिक्षा लेबे के बहुत जरूरत बा, जे नहीं खेले ले। अब ऐसे भी अपन शब्दन के विराम देव और ये उम्मीद करब कि रउआ सब हमार बात समझब। हम वीडियो ऐसे ना बनावेनी कि बहुत चहक महक रहो, ऐसे बनावेनी कि जौन मुद्दा बा वो सामने आवे के चाहिए, वो विषय पे बात होके के चाहिए। हम जानते नहीं कि हम सब कुछ ना जाने नहीं, चाहे हम इतना समझदार इतना बड़ नहीं की हो गई कि हम पूरा तरीका से चीज़न के समझी, लेकिन इतना जाने नहीं, बेसिक शिक्षा ले ले बानी कि का सही बा का गलत बा। जय हिंद, जय श्री राम, जय भोजपुरी।